छत्तीसगढ़ भाखा के अपमान नहीं सहिबो। नहीं सहिबो, नहीं सहिबो। अश्लील गाना बंद करो। तोला कौन कहा? हॉस्पिटल बनही अउ हॉस्पिटल के नाम भी दे दे हन संत गुरु घासीदास हॉस्पिटल। में लेके आ जा तो सबके सब पाछू पड़ गए हे। अब हमन ओकर से शौचालय बनाना चाहत हन, शौचालय बनाना चाहत हन। पूरी दुनिया जानत हे कि वो हॉस्पिटल के नाम रहिस। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो यार, हमर छत्तीसगढ़ में अभी के डेट में ना एक से एक कंट्रोवर्सी पैदा होत हावे, या कहे जाए तो फूट फूट के आत हावे, अउ एक कंट्रोवर्सी खतम नहीं हो रहा है, दूसरा कंट्रोवर्सी चालू हो जाथे। या येला ऐसे भी कह सकथन, एक कंट्रोवर्सी खतम करे बर ना दूसरा कंट्रोवर्सी चालू करे बर पड़थे। अब ये बात मैं काबर कहेंव, आप मन ला थोड़ा देर में बतात हवं। वीडियो ला लास्ट तक देखो, काबर कि मैं कुछ ऐसे बताने वाला हूँ जेला सुन के ना शायद आप मन के सोच बदल जाही। अभी हाल ही के बात करबो तो अभी ना हमर छत्तीसगढ़ में एक ठा कंट्रोवर्सी बहुत ही जबरदस्त चलत रहिस हावे, अश्लील गाना बंद करो वाला। अउ ये बहुत ही ज्यादा एकदम आदमी मन बहुत ही ज्यादा गुस्सा में रहिस हे, एकदम हर वीडियो वायरल जात रहिस हे। छत्तीसगढ़ भाखा के अपमान नहीं सहिबो। नहीं सहिबो, नहीं सहिबो। अश्लील गाना बंद करो। अउ यार, ओही बीच में ना अमलेश नागेश के एक ठक वीडियो आ गिस हावे, अउ आदमी मन ला मौका मिल गे अपन पहला कंट्रोवर्सी ला दबाए के, अउ जानबूझ के दूसरा कंट्रोवर्सी चालू कर दिस हावे। अउ वो कंट्रोवर्सी ऐसे होइस हावे कि ना अमलेश नागेश ह हॉस्पिटल के मजाक उड़ाइस हावे ऐसे कहि के। लेकिन भाई, लेकिन रियलिटी तो कुछ अउ हावे ना। अमलेश नागेश ह वो वीडियो में समाज के नाम ले हे, ना हॉस्पिटल के जिक्र करे हे। फिर भी किशन सेना ना हॉस्पिटल के नाम लेके एक अउ कंट्रोवर्सी चालू कर दिस हावे। फिर का हे यार, आदमी मन तुरंत असली मुद्दा, अश्लील गाना वाला कंट्रोवर्सी छोड़ के ना दूसरा कंट्रोवर्सी में पड़ गए अउ लड़ाई झगड़ा होए बर। सेठ सही में पलट गए यार। अउ दुनिया के अब कई झक आदमी मन ह अमलेश नागेश ला गलत समझे बर धर लिस भाई, लेकिन अमलेश नागेश ला जतना जानथों, वो सिर्फ एंटरटेनर हरे, एंटरटेनमेंट करथे, ना कोई समाज के अगेंस्ट जाए, ना तो कोई हॉस्पिटल ला बदनाम कर सकथे, ऐसे आदमी नहीं होय। ओकर वीडियो के बात करबे, ओकर वीडियो में काकरो डायरेक्ट नाम नहीं है, ना कुछ गलत मैसेज हावे, तो ऐसे में छोटी बात ला बड़ा बनाना कुछ फायदा के नहीं है। तो संगवारी हो, कमेंट में बताओ, अश्लील गाना वाला कंट्रोवर्सी सही रहिस हे या अभी जेन चलत हे हॉस्पिटल वाला, वो कंट्रोवर्सी सही हवे? कमेंट में बताओ, अपन अपन राय जरूर दो। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तो अभी के लिए जय जोहार।